जदि आपण मानक मो गीत भल लगुच तो चैनल को सब्सक्राइब करूँ, वीडियो टी लाइक करूँ और आपण मान सांग मान संगे शेयर करूँ। मुनिर तारे जरता निरत काम मोहिनी की पूछे गिरत हेलाटी सफल कह तोरित मुनिज देखिवा अर्थे आरत विनय गिरत शुभ बेलारे गमन करत विनय गिरत शुणिउ सत जर तार मणि मुखाबज आशा उदय दिन मणि मुनिज वचन कुनिर मणि हृदका सार संपुटकु मणि पाशकु भ्रमणि करिबारे निशी मुहूर्त मणि पाशकु भ्रमणि विभावर अस्ता चल भजुत विभावरी प्रभे संते त्वरित विभाण्ड कतप स्थानु आगत विभाव मणिपु त्रंग स्पर्शेत विभात के मन्ते विभाग कले कलरे घेनित विभात के मन्ते अशुभ सूचक एकी कारण असुरासुरी एवने भ्रमण अशुभंग देखाई हरण अश्वकर भ्रष्टा करे होइण असुमार गुण अश्वत्रे भूलाई नेवेटी जान असुमार गुण न जीवुरे धन तांक पासरे नजिक कु गले नेवे असुरे न जीवु मना ज्ञानी थिबु मोर नजिस्त के मारी बेसे पामर न जीवु परते न जीवंदी करी थिबु निरते न जीवु परते रात्रि चर भय पुत्रे बुझाई रात्रियंते मुनि तपकु जाई रात्रि ईशानी मुनि जध्याई राति सरू जाग्र भ्रम होई
রাত্রি ভাতি দিগ রাত্রি অপূর্বে নির্জরা বিলগ রাত্রি ভাতি দিগ পিট প্রাগ আরো হীন শীঘ্রে বিট পিঙ্কি দৃষ্টি হেউ সত্বরে বিটমতি জর তিমুনি জরে বিট ভাবে প্রবে শিলে সত্বরে বিট পুতুরি বিট পেণ সমা ধন প্রচারি বিট পুতুরি মৃগাঙ্গলপনি সমাদরে মৃগাঙ্ক যত সমাদরে মৃগাঙ্ক শাস্ত্র সে হৃদরে মৃগাঙ্ক বিভ্রম করু মুদরে মৃগাঙ্ক ধৃতারি মৃগাঙ্ক হেলে সে জীবনচারি মৃগাঙ্ক ধৃতারি জর তার তারে রত মুনি জর জর ভাবে হর্ষ হৃদয় জরতি কଳରେ নঘে নীলাজ জর জনিতহি হই ঔদার্য জর সরজ জরতা দেই মুনিরে উরজ জরজ সরজ মথন করি কহে মৃদুবাণী মঠ দেখিব আস মুনিমণি মঠাশ্রম তেজি হেলে অগ্রণী মঠ গমনি বারঙ্গনা শ্রেণী মঠ তানাবরে মঠ ধরে কহি নব বাহারে মঠ তানাবরে বিনাশ্রমীরে তরিরে বসাই বনরে বাস সধীরে বুহাই বনহীন রাষ্ট্রে গমন্তি নহি বনজ কলি পুরজে রসাই বনজ নয়নী বনজ চালক হৃদরে গুণী বনজ নয়নী মুনি যসে রসে রসাই রসি মুনিবর সুর রসে বিলসি মুনি মন গুপ্ত স্থানে প্রকাশি মুনিଙ୍କ জরতা মৃদুরে ভাসি
मुनि की भुलाई मुनि धर्म को धनी के छड़ाई मुनि की भुलाई कनक कुसुम नग्रे प्रवेश कनकांगिए करन्ति प्रकाश कर्णरे शुणी आंभ भाषास कनकरे होई मुनि जातस कनक झरी रे कर्णवरे जल आणी सत्वरे कनक झरी रे बारंगना भासम ती कारण 12 वर्ष राज्ये जल विहुन बारस्पति नाथे चिंतु बहन बारण बर तेजिण सेवन बारणे बसीण बार बार भिदु गर्जन बारणे बसीण कर धरी जर तामुनबर करमते गति देखी नृपवर करई भक्ति होई तो सबर कर मंडित से जेनि जसीर करम सुफल करिब दत्त चारुधारी वर करम सुफल सुमने विभाण्डकपुरे नेले सुमना गण अर्घ्य देई गले सुमन माल कंठे लंबाइले सुमनाए तो सा लभिले भले सुमन पदार्थ सुमान सारे दत्त नृपनाथ सुमन पदार्थ तपस्विनी रे धरेन्द्र वासरे तमनासन चिंती हृदय रे तमरे मुनि जा होई आकृष्ट तम अरिबिना सनरे हृष्ट तम धरे स्नान तम अनले होम प्यायन तम धरे स्नान मित्रवंशी शुणी गमी हरसे मित्र रे मिली सस्नेह प्रकाशे मित्रता गिरा कुहा कही होई मित्र जे
মুনি বিভাদেই মিত্রতা ভাবরে বিত্রবরে মুনি নেবারাজরে মিত্রতা ভাবরে বিনয় প্রকাশ কলে নরেশ বিনয়রে হি ধ্যানিজ উদ্দেশ্য বিনয়ে বিনায়ক পদ ধ্যায়ী বিনায়ক সিংহ ছন্দরে বিনায়ক বিনা বিনাশ দূরিত করে ভাবনা বিনায়ক বিনা। জয় কবি যদুমণি, জয় জগন্নাথ, স্বামী নারায়ণ পথগামী ভবতু মে প্রভু।